दावीद सौलुती वाते करेर थामदिनो जना योनातानेर दल दावीदेर दलेती भळगो। योनातान दावीदेने ओर दमेती दम देन प्रेम किदो। प्रेमेर भाईबंदो, आजेर दाड़ो आपण से भळताणी अगडीर शमूएल ग्रंथ 18मो हासेती 20मो हासेउमा छ जको खबरेउने सामळेन जारे छा। से वेन आचो कान टेकन सामळो। आंगे 18मो हासेमा आवो। ए हासेमा योनातानेर दावीदेर वच जको आचो दोस्तीर जोड़ान देखाचा। दावीद सौलुती वाते करेर थामदिनो जना योनातानेर दल दावीदेर दलेती भळगो। योनातान दावीदेने ओर दमेती दम देन प्रेम किदो। दावीद सौलुती वाते कररो जना दावीद जीत जको मोट जीतेर वडिती सौलु वन सन्मान करनो कन केलदो। सौलुर बेटा योनातान जना वतज रे। योनातान दावीद दोई सदा पक्कोई दोस्ती वेन एकीमा एक विंटान रे। ग्वारग्वाणी सदा हनु रेनी जो अत्रा घणो भळन मोटो ह्यासेर प्रेमेती दोई भळन एक वेन रे। दोईर मन भळगो, दोईर दल भळगो। दावीदेर जीतेने, दावीदेर विश्वासमेन देकन योनातान उज्जिकणो दावीदेने ढैवो। वो दाड़ा दावीदेने ओर बापेर घरेन जायदन जो सौलु वन ढै करलिदो। ओज वक्ते पर योनातान दावीदती करार करलिदो। योनातान ओर जमखानाने, ओर तलवारेने, ओर बर्चीने, कड़ीर पट्टीने काढताणी दावीदेने दिनो। अब दावीद सेने वळकाणी वो। योनातान दावीद दोई सदा एक वेगे। दावीद कांई को, गोरली चरायवाळो वन राजेर कपड़ा छेनी। अब त योनातान ओर कपड़ा वन देरो छे। दावीदेने देवेर कृपार जोर छे। जनसे दावीदेर उंपर वार्षिक प्रेम दिकाळरे छे। देव छ जको प्रभु दावीदेर दल्लेने देखरो छे। जन लोक केन देखछे, उंपरेर प्रेमेने देखछे, उंपरेर रूपेने देखछे। पण दावीदेर उंपरेर रूप सदा देवेने समरो छे। दावीद देवेने प्रेम करेवाळो आदमी। जन सदा दावीद कतो भारी घणो खातर कररे छे। सौलु दावीदेने कति कति को मेलतो आयो, केतो आयो, दावीद सौलु मेलो जको से जागेउमा जान आचो अकलेती रेन काम करतो आयो। जेर वास सौलु से नायकेर उंपर वने मोटो नायक किदो। जन सेर नंजरेमा सौलु, सेवकेउर नंजरेमा दावीद आच वेन रे। दावीद फिलिस्तीयुडेने मारना कन हाटो आवरो जना, बीरे इस्राएलेर से गामेउ माईती निकळन, नाचती कूदती, भारी गमतेती गीत बोलती, वजाव करती, राज जको सौलुर समनक आई। ओ बीरे गीत बोलू करती, सारंगी वजाव करती से वेन बोली नाची। सौलु हजारूस, दावीद 10,000स दुश्मनेने मारनाके कन जोरतीन गीत बोली। एज उंदेर गीत कनावतो सौलु ये वाते सामळो को, ये गीदेन कान टेको को, वन दसेकाणी सदा खातर छेनी, खातर लागो कोनी। उ भारी रीस करन कतराई को गोसाती वेगो। भारी रीस लालेन को, ओ दावीदेने 10,000स कन, मन कांई को हजारूस कन, स्तुतिर गीत बोली कांई, राज्यम तपन उज्जीवु कांई लेलच कन को। ओ दाड़ेती सौलु दावीदेर उंपरे वसेर मारनाकेर नंजर रकाडो। बीरे बोली जको ई नवो गीत सौलुन दसेकाणी सदा खातर लागू कोनी। ओरमा आंकी बळेरो 9 वर्षेरो आन पड़ो। जन लोक दावीदेने शबास कन केरे तो, ओ सौलुर दल्लेमा सुईती पोसड़रे जुन रे। जनाती उ दावीदेने नास करनाकणो कन रीस घालेन खराब सोच करेरो सरू किदो। अब सौलु दोस्ती कोनी, दुश्मन वेगो। लारेर दाड़े देवे ढेंती दुरात्मा सौलुर उंपर जोरेती आयो जेर वासे, उ घरेमा यांडो आदमी कर जको वाते उने करतो र जना, दावीद आंगेर नई सारंगी बोलावतो रे। सौलुर हातेमा एक बर्ची र जना, ओती दावीदेन पोस्टन गोड़ान छुटाड़ूचु कन केतो, सौलु बर्चिन बगायो। उ वन लागना जु दावीद 2 हप्ता तपालिदो। प्रेमेर भाईबंदो, सामळो चुके, अत दिटेके, पौलुर हातेमा बरची छे। दावीदेर हातेमा सितारा छे, कतो बोलायेर सारेंगी छे। दावीदेमा पवित्र आत्मा छे, सौलुमा दुरात्मा छे। दावीदेमा प्रेम छे, सौलुमा रीस छे। लपण देव दावीदेन जतन किदो, उच्ची घणो उंच किदो। यहोवा देव वन छोड़देन दावीदेर साथ रेरो देखन सौलु दावीदेती चमको। जेर वास सौलु दावीदेन वो ढैं रकाड़ो कोनी जो 1000 आदमीर उंपर नायकेर नई नियम किदो। वो जन लोकुर मुणागे आवतो जावतो छे। दावीद से वड़ीती आचो अकलेती रेन चालरो छे। प्रभु ओर सोबत छे। सौलुन दावीद कतो उज्जी वारसेक डर लागे लागो। जन लोक दावीदेने घणो प्रेम किदे। सौलु केलदो, मार हात दावीदेर उंपर पड़ेर छेनी। फिलिस्तीलेर हात ओर उंपर पड़नो कन। सौलु को, दावीद, मार मोट बेटी छे जको मेराबुने तोन दुचु। तू मार वड़ी व्यार करेवाळो रेताणी यहोवा देवेर आच कामेउने करनो कन को। जना दावीद को, राजेर जमाई वेन म कवड़ा को, मार जीवणो वतो काई, इस्राएलेमा मार बापेरो घर वतो काई, कवड़ा को कन को। प्रेमेर भाई बंधो, ई सौलु राज मायाती ओड़पु करन दावीदेने मार नाकणो कन देखरो छे। सौलुर बेटी छे जको मेराबुने दावीदेने दूचु कन केन अद्रियोलेन देन वाया किदो। लपण ओर बेटी छे जको मीकाल दावीदेर उंपर प्रेमाती रे। ई खबर सौलु सामळताणी खुशी करन ऊ वने फांसीर नई रजूं, फिलिस्तीलेर हात ओर उंपर रजूं, म वन दूचु कन केलेन, अब तू मार उज्जेक बेटीन वाया करलेन जमाई वेची कन दावीदेती को। दावीद सौलेर बेटी मीकालुन वाया करलिदो, पण ई वाया दावीदेन अतरा काई खातर छेनी। दावीद धरेगडियातीज एक छ्वारीर बदले उज्जेक छ्वारीन वाया करलिदो। हनु उज्जी थोड़सेक वाया करलिदो। सौलुर सेवक दावीदेती वाते करते के, राजेन तू कतो पक्कोई खातर छे। ओर सेवक सदा ताती दोस्ती छे। जेर वासु तू राजेन जमाई वेणो कन ताती वाते करने हमेन मेलो कन के। मीकाल दावीदेर मोटो नामेन देखन प्रेम किदी। एक हप्ता दावीद से मनक्याउमा एक मनक्यार नई नाचरो छ कन केन वना ठट्टा किदी मीकाल। अगडीर शमूएल ग्रंथ 18मो हंसो 23मो हारीती दावीद को, म काई छेनी जको गरीबेन रुजना राजेन जमाई वेरो कन कजको नानकीस वात कन तम केलेर छो के कन दावीद राज को। दावीद को जको से खबरे सौलुर सेवक जाताणी सौलुन के। ई सौलु फिलिस्तीलेर वड़ीती कुइंती करन दावीदेन मार नाकणो कन केलेन छे। कना वतो सौलुर सेवक आताणी फिलिस्तीलेर 100 आदमीन मार नाकन उंदुर सुंतार खाळडो लावस्तो धेर कन दावीदेती को कन को। सौलुर सेवक वाते दावीदेती के जना दावीद सौलु राजेर जमाई वेणो कन कजको खासेती उडताणी ओर वाळेती जान फिलिस्तीलेमा 200 आदमीन हत्या करन उंदेर सुंतार खाळडो लेन आन हवाल किदो। जना सौलु राज ओर बेटी मीकालुन दावीदेन देन वाया किदो। यहोवा देव दावीदेर साथ रेरो, ओर बेटी मीकाल वन प्रेम करेरो सौलु राज देखन दावीदेती उज्जी घणो चमको। चमकन हर घड़ी दावीदेर उंपर रीस घालेन छे। फिलिस्तीलेर सरदार व्यार करन आवते छे। वो निकलन आय जना दावीद भारी अकलेती रेन चालो। सौलुर सेवकेर वड़ीती उज्जी घणो दावीदेर नाम प्रचार वो। मार प्रेमेर भाई बंधो, देवेर वाते आचो कांटे कन सामळरो छो काई? यहाँ से मा दावीदेर अन योनातानेर वच जको प्रेम सासी कतराई को मोटो वेन छे। विश्वासीर जीवनेमा दोस्ती कन कजको सेती घणो वेन छे। सौलु राज आत्मार आचेन गमालेन आखरी पर दावीदेन मार नाकेन सोच किदो। विश्वासुलेमा ई रीस रोस रेर छेनी। खराब आदमीर उंपर आयेरो देखन काई केलेर छेनी। देव तमेन सदा ओर वक्तेमा उंदीती घणो आचो छ जको, घणो छ जको, उंच पाड़ा छ कन विश्वास करो। दावीदेर आचो अकलेन गुणेन सौलु राज देखन ओर आंकी बळी। जेर वासु कन्नाई केरी उंपर रीस करेर छेनी, आंकी बळेर छेनी। देवेती आपणो जोड़ा आचो रेणो। देवेती दावीदेन आचो जोड़ा छ जेर वासे देव वन जीतेर लार जीत देतो आयो। सौलु राज दावीदेन मार नाकेन कतराई को वड़ीती सोच किदो। ओर हातेमा मरण जो फिलिस्तीलेर हातेमा नास वेजावणो कन सोच किदो। सौलुर दल सारी रीस रोषमेती भरान छे। ओज दावीद कांई कूड़ कपट छेनी जो देवेर विश्वासेमा घणो वेतो छे। जेर वासु सौल राज यांडो वेगो। एकेर उंपर रीस रोस करन वो नास वेजावणो कन खातर करेवाळ वो जगड़िया यांडवेन नास वेजावच कन कजोको वातेन भूल जाओ मत। दावीदेती योनातान मोटो। ये दोई सदा देवेने उंदुर दमेती दम देन प्रेम किदे। उंदुर आचो दोस्तीने कोई सदा घणमा कर सकेनी। योनातान सौलुर पछे राज बणेने जारो जोको रेन सदा ओरमा कन्नाय सदा गर्रा, मस्ती, बड़ाई आयो कोनी। योनातानने ओर बापेर खराब बल्ला अक्कल कांई सदा आयो कोनी। वखत आवतो वो राज्यमेने गमालेवाळो, पण दावीदेर दोस्तीन मातर गमालिदो जोको कोनी, गमालेवाळो कोनी। सौलु राज वन कीड़ कररोच कन मालम रेन सदा दावीद सौलु राजेन प्रेम किदो। चोटेन चोट देवेर विश्वासुलेन छाजेनी कन मालम करलो। मत्ताईर आच खबर 5मो हस्सो, 43, 44मो हारीमा देखांतो, तार अगल बगलर जे आदमीन प्रेम करन, तार व्यारीउन द्वेष कर कन कजोको वात तम सामळे कोनी कांई? म तमेन कूजोको कांई कतो, तम स्वर्गलोकेमा छजोको तमार बापेर बेटाउर नाई रेने, तमार दुश्मनेन प्रेम करो। प्रेमेर भाईबंदो, देवेरी वाते सामळरोचो कांई? दावीदेमा ई आचो गुण छे, कतो प्रेमेरो दल छे। दावीदेमा छजोको आचो गुणेन सौलु वर्सो कोनी। हनुज ओ दाड़ोर मतमेर नायक पुजारी येसु क्रिस्तु प्रभुमा छजोको पवित्रेन देखन उंदेर आंकी बळन उन सिलवा घालेन सरू वे। रीस रोषेमेतीज परिसेल येसु प्रभुने सिलवान हवालत किदे। दावीद आचो आदमी, सौलु खराब आदमी, हनु सैतान खराब येन छे। येसु प्रभु सेन रखवाळो, प्रेम करेवाळो आचो देव। ये दोईमा तोने कुण चावणो को, अब जे वक्ते प्रे आजेर दाड़ोज करार करले। अब सेवेन आवो अगडी शमूएल ग्रंथ 19मो हंसीमा। जना सौलु राज तम दावीदेन मार नाकणो कन ओर बेटा छजोको योनातानेती ओर सेवकेवती को जना सौलुर बेटा योनातान दावीदेर उंपर भारी आचो खातरीती रेन दावीदेती को, मार बाप छजोको सौलु तोन मार नाकणो कन छे। जेर वासु तू परबाती उठन खेतारीमा घुसन रे। ऊ सदा केनी मालम छेनी जको जागेमा घुसन रे। भाईबंदो, योनातान केरो छे, दावीद, तू अतेती डगरचो, तू अत रस तो तार दमेन आपती छे। मार वात मान कन को। म मार बापेर सोबत ओ खेतेन आऊं छूं। तू घुसन रस जको खेते ढ्याई हम हुबरांचा। तार बारेमा मार बापेती म वाते करू छूं। ओर पछ म मालम करली जको से खबरे ताती कूचु कन योनातान दावीदेती को। योनातान ओर बाप छजोको सौलुती दावीदेर कारण दयाती वाते करतो को, तार सेवक छजोको दावीद तार बारेमा कुणसी खराब काम किदो कोनी जो, कतराई को आचो मेलज किदो कांई, जेर वासर आज तू ओर बारेमा कुणसी पापेन कर मत कन को। योनातान दावीदेर वडित रेन बापेन न्वारा करू छे। वन कांई कीड़ कर मत कन को। तार राज्यमा दावीद आचो आदमी। वन मार नाकेर काम करो मत। वो ओर दमेन सदा खातर किदो कोनी जो। ओ फिलिस्तीने मार नाको जना यहोवा देव इस्राएलेमा कत इस्राएलेने हाटो रक्षण दिनो। ओ कामेन तूज देखेन खुशी किदो कांई? कुणसी पाप छेनी जको दावीदेने सुनो मार नाकन कांई वास तू ओर पाप भांदलीची कन योनातान ओर बापे सौलुती को। जना सौलु ये से वाते आचो सामळो। सामळन हाटो खेतारीती घरेन आयो। दावीद ओर जतनेमा ऊच, कांई वास कतो ओर दमेन कुणस घड़ीमा वतो आपती आवच कन वन मालम। सौलु योनातान को जको से वाते सामळन प्रमाण किदो, कतो स्वागन खादो। यहोवा देवेर जीवेर स्वागन, ओन म्वातेर सजा घालूनी कन को। जना योनातान दावीदेन बलान जान से खबरेउने ओन मालम करन दावीदेने सौलु ढैं लेन आयो। दावीद आंगेर नैज ओर आंगणेमा रे। ओर पछे व्यार चालो जना दावीद निकळन जान फिलिस्तीलेती व्यार करन उंदेन जीतन सेन मार नाको, से धांसन डगरगे। यहोवा देवे ढैंती दुरात्मा सौलुर उंपर आयो। सौलु बरची झल्लेन घरेमा बैठो छे। जना दावीद सारंगी वजातो छे। सौलु एक चोटेती दावीदेने गोडान पोसणो कन केलेन बरची जोरीती बगायो। दावीद ये बरचीन तपालेदो जना ऊ बरची गोडामा धरस पडी। ऊज रात दावीद धासा नगर गो। मार प्रेमेर भाईबंदो, आचो कान टेकन सामळो। दावीद आचो आदमी, सौलु कांयको बल्ला आदमी। दावीद प्रेम करेवाळो, सौलु कीड़ करेवाळो। सौलुर दल कसगो छ को दावीद पक्कोई वळकाणी करलिदो। वत दावीदेन जतन छेनी कन केलेताणी डगर गो। फरबाती दावीदेन मारनाकणो कन वन पकड़ेन सौलु वर घरेने आदमीन मेलो जना दावीदेर टांडरी मीकाल की, आज रात तार दमेन तू जतन करलस तोज, पण सवार तू मर जायची कन की। मीकाल खिड़की मांयती दावीदेन वतारन ऊ धासन डगर जाव जूं किदी। ऊ तपालेन धासन डगर गो। ओर पछ मीकाल एक घरेर देवतार बोम्मान कड़ताणी मजमेर उंपर मेलन छिळीर लट्टा मातेर साम रकाड़न जमखानाती बुरनाकी। ई मीकाल आंग कांयको बापेर साम रे, अब कांयको दावीदेन तपारी छे। कत ओर बाप कस्योको को पक्कोई मालम वेगो। दावीद धासन डगर गो, मंचमेर उंपरे बोम्मान मेलन, ओर उंपरे जमखाना बुरनाकन, ऊ दोके छ कन ओ आदमीती की, जना वो डगर गे। फरन हाटो ओर सेवकेउने मेलो। म वने मारनाकूचूं, मंचमेती वन लेन आवो कन सौलु को। वो आदमी आताणी घरेमा दिट जना छिळीर लट्टाती करमेल जोको एक बोम्मा मंचमेर उंपर दिकायो। जना सौलु ओर बेटीती को, दावीद तपालेन जाव जूं तू मार दुश्मनेन हनु कांयवास करन मन ढोको दिनी कन मीकालेन पूछो जना ओर बेटी मीकाल केरी, वन मदत न करतो मन मारनाकूचू कन चमकायो। जेर वास म हनु किदी कन की। अत सौलु ओर बेटीज वन ढोको दिनी कन ऊ केलदो। हनु दावीद तपालेन धासन जाताणी रामामा छ जोको शमूएल ढें आन सौलु वन किजोको से खबरेउन मालम किदो जना ऊन शमूएल भळन नायतन आन वतज रे। ई खबर सदा सौलु सामळो। वत सदा दावीदेन पकड़ेन आदमीन मेलो। जना या आदमीर उंपरे देवेरो आत्मा आयरो वो। जना या आदमी सदा शमूएलेर नायकीमा छ जोको भक्तिदारुती भळन प्रचार करेरो सरू किदे। जना सौलु दूसर आदमीन मेलो। वो सदा प्रचार किदे। हनुज 3 हप्ता सदा वो। आखिरी पर सौलुज रामान आयो। एक ढाबड़े आताणी दावीद कत छ कन पूछो, जाड़ा काढो। जना दावीद नायोतेमा वो छ कन मालम करलिदो। सौलु वो गामेन आवते खम देवेर आत्मा ओर उंपर आयो जना ऊ वाट वेन प्रचार करतो छे। सौलु वो राजेर कपड़ा काणाको। रातन दिया शमूएलेर मुणागे उंपर लत्ता कपड़ा छेनी जूं पड़ो छे, प्रचार करो छे। जेर वास सौलु सदा भक्तिदारुमा एक कांई कन केलदे। प्रेमेर भाईबंदो, अब सेवेन आवो अगडी शमूएल ग्रंथ 20मो हांसीमार खबरेउन सामळेने। ये हांसीमा योनातान दावीदेन कुकन जतन किदो को छे। दावीदेन योनातान घणो प्रेम किदो। योनातान मोटो वेराळू, हिम्मतदार। योनातानेर गुण भारी आच जोको। तख्तार उंपर ब्यासेन पूरो हक छ जोको योनातान देवेर खातर कांई वेन छ को ऊज दिटो। अधिकारेन दिटो कोनी। सारी चरित्रमा दावीदेर अन योनातानेर वच जोको आचो दोस्ती हनुज रेणो। सौलु ढोको देवाळो। दावीद नायोते मांयती धासन जाताणी योनातान ढें आयो। आताणी केरो छे, तार बापेर आंकीमा म किजोको कसूर कांई? म तार बापेन कीड़ किजो कांई? म वन कतराईको मदद किदो कन ओर दोस्तीती केरो छे। सौलुन देव खातर किदो कोनी। जन पूछे जना देव दिनो अतराज। जनेउने देवमा विश्वास छेनी। जेर वास्तु सौलुर वडीती उंदेन कांई मेल आयो कोनी। छिचापर खातर करजको हर एक बाप दत्तो छिचापरेन कीड़ आवछे। सौलुर वडीती जनुन कतराईको भावटी आई। योनातान केरो छे, तू कांई गबरा मत, तू मर जायस नी। मार बाप मन कांई न कजो, नानक्या काम होतो कांई, मोटो काम होतो कांई करेनी। लपण ई कांई वास गो कन छ को मालम वेरो कोनी कन को। जना दावीद को, म तार दोस्ती कन तार बापेन पक्कोई मालम। योनातानेन एक खबर मालम वतो, दावीदेन कत छ कन तार बाप केलेन विये कांई को कन को। योनातान को, तोन कांई लागतो ऊज म तार वडी करूचु कन। भावटीर वक्तेमा ढैं करेवाळोज सासो दोस्तीदार। दावीद योनातानेती केरो छे, सवार अमावस्या। सवार म जरूर राजेती ब्यासन खुराकी खायरो छे। लपण परमे दाड़ेर सांजे लगू तू छुट्टी देसतो खेतारी मा घुसन रूछू। तार बापेती तू कांई केची कतो, दावीद बेतलेहमेन डगरगो, गामे मा छेनी। वरसाई वरस वो घरेवाळ भोगण देर हेवा चाल छ कन के। जना तार बाप धेराचो कन कतो, ऊ मन कोसळ। ऊज भारी रीस रोस करतो, ऊ मन कीड़ करच कन मालम करले सारू। तू मन एक उपकार करनो, योनातान तू मने लायो छी। तार मार वच करार चालरो छे। मार मा कांई दोष रतो, तार बापे ढई मन लेन जायर छेनी, तूज मन मार नाक। जना योनातान को, दावीद, आवड़ी वात तू केर छेनी। मार बाप कीड़ करतो, म तोने मालम करू छूं। जना दावीद को, ई खबर मन कुण कचे? हनु ये दोई वाते करते खेतारी मा गे। दावीद सौलेर मन कसेगो छको मालम करलेरो छे। जना योनातान केरो छे, यहोवा देवेर स्वागन केरो छूं, सवार वतो कांई, परमे दाड़ो वतो कांई, ये वक्ते पर मार बापेने परीक्षा करन देखू छूं। तोन कोसळ वे वासु रतो, जन्नार जनाज मालम करू छूं। मार बाप तोन कीड़ करतो, ऊ खबर सदा तोन मालम करू छूं। तोन कोसळेती मेलू छूं। हनु न करू तो देव मन आपती मा लाये। दावीद, मार बापेन तोने यहोवा देव साथ रचे। अतराज कोनी, म बंचोन रुतो देवेर दया मन रचे। हनु तू मन दया दिकाळनो। म मर जाऊं तो तार दुश्मन से मर जाओ जेर पछे तू मार वेलेवाळेन दया दिकाळनो। हनु न करस तो यहोवा देव तोने छेटी करिये। हनु दावीद योनातान करार कर लिदे। योनातान दावीदेने ओर दमेती दम देन प्रेम किदो। जेर वासु ओर प्रेमर वडिती दावीदेर वडिती स्वागन करायो। ई योनातान दावीदेर साम छे। अब आवरो जको राज दावीदज कन योनातान ग्रहण किदो। मार प्रेमेर भाईबंदो, येसु देव हापणो मोटो राज वेन छे। ओर बेटी बेटा हापण वेन छा। कुणो तो येसु प्रभुने विश्वास करचको, ओज ओर बेटी बेटा वेन रचे। ये धरती रुंपरे अनधानेती कोसळेती बंचचे। आजेर दाड़ेती प्रभुने विश्वास करो ओर भक्ति मा चालू करो। देव तमेन सेने आशीष दिये। आमीन।